बेंजा डंडी पाड़ा कालक किरेम। बिटी ख़द्दर ही बहिन गारिन इन्ना बेंजा चुंजा नना नय, अदी ही माध्यम ती और इन्ना जेंग्है डंडी पाड़ा दन और एकासे मेंदरआ ली निमा गे और एकासे जे डंडी बआ कालक किरी अदिन हूँ कमेंट ही द्वारा तैना ही कोशिश नना दय और तैनुम रअके, ताकि और निमा गे नया नया डंडी पाड़नुम रओतेम। तो और ओंघोन एंग्है सांस जिया ती आयो बाबारिन, भाई बहिनरिन, होरमारिन जय धर्मे, जय चाला, जय सरना। जनम करम देले पुइसो बढ़ुआ। हाँ ले नयो गे भराला कुटुमे बिदायो दे। हे ले भराला कुटुमे बिदा दे ले। है गे सच्चे जनम करम देले पुइसो बढ़ुआ। हाँ ले नयो गे भराला कुटुमे बिदा दे। हे ले बाबा होए भराला कुटुमे बिदा दे ले। है गे सच्चे जनम करम देले पुइसो बढ़ुआ। हाँ ले नयो गे भराला कुटुमे बिदा दे। हे ले बाबा होए भराला कुटुमे बिदा दे ले। है गे सच्चे रहा तो गे आयो पीछे रे पसता। हाँ बे गगारी धारा बे लोरा ढरा। हाँ की बढ़ानी धारा बे लोरा ढरा के। है गे सच्चे रहा तो गे आयो पीछे रे पसता। हाँ बे बढ़ानी धारा बे लोरा ढरा। हाँ कियो गगारी धारा बे लोरा ढरा की। है गे सच्चे रहा तो गे आयो पीछे रे पसता। हाँ बे बढ़ानी धारा बे लोरा ढरा। हाँ। कुके आलर रअनय ख़ने उखनय, कोरनय, अदिन आयो बाबा एवंदा सुंदर सिला के एरनय और मानिम जिया ती इन्ना रिवाज हके, औंगे दूसर दूरा नन्नय हूँ चिअनय। तो इन्ना सही बात हके, एम्है जो परंपरा ही रिवाज, डंडी ही माध्यम ती एवंदा सुंदर एम्है रिवाज नू डंडी काजा रई। अदिन सोचनो आलर गे तो चींखा हूँ उल्की और मलार गे तो एन्देर बओन जैसे हर चीज नू मजाक दुम कमनय, मगर मानिम जिया ती सोचना चाही आलारिन और ई रिवाजन मा मना चाही। हर गुसन पाड़नुम रओत, होले इन्ना ख़द्द ख़र्रा हूँ सिखरआ लिक्कनय, तो और उंखन एंग्है सांसी जिया ती इसन हूँ मुनते हुए जय धर्मे, जय चाला, जय सरना।